Audio Jungle. Audio Jungle. प्रणाम। भोजपुरिया समाचार में राउर स्वागत बटुए। बात कइल जाव आज मुरार थाना के अंतर्गत आवे वाला एगो मुरार गांव के ये प्रखंड कार्यालय के कर्मी के द्वारा एगो अजब गजब मामला क दिहल गइल बटुए। मामला ई बटुए कि यह व्यक्ति के निजी जमीन रहल हा आ यह व्यक्ति के ई जमीन परती छोड़ल गइल रहे वर्षों से। एकरा बाद इनकर आरोप बटुए कि 2017-18 में इनकर परती जमीन के वासगीत भूमि दिखा दिहल गई। नियमतः जौन नियम होला ओकरा अनुसार ई होला कि जब वासगीत जमीन हो जाला तो अगल बगल के जे बसल बटुए ओकर उ जमीन सम्मिलित हो जाला। एकरा खातिर ई व्यक्ति आरटीआई में डलले ताकि इनका के उपलब्ध हो सके। इनकर आरोप बटुए कुमार प्रवीण नाम है जेकर निजी ई जमीन रहल हटुए जौन परती पड़ल रहल हटुए। इनकर आरोप बा कि 2017-18 में सीओ कार्यालय के द्वारा मिली भगत करके बगल में जेकर जमीन बटुए भजन पासवान के ई जमीन जौन बटुए वासगीत करवा दिहल बटुए। इनकर आरोप बा कि जब वासगीत जमीन परती जमीन के कइल जाला तो कम से कम जमीन मालिक जे बटुए ओकर पता लगा के विभाग के द्वारा नोटिस कइल जाला, लेकिन कोनो नोटिस ना भइल। इनकर निजी जमीन के ही वासगीत भूमि बना दिहल गई आ पर्ची काट दिहल गई। पर्ची के परिणाम ई भइल कि इनकर अब जमीन हाथ से जात नजर आ रहल बटुए। आरटीआई डलले बने वर्तमान सीओ बद्री प्रसाद गुप्ता के यहाँ जनता दरबार में गईले अपन बात रखले। हालांकि बद्री प्रसाद गुप्ता जे वर्तमान में सीओ बानी यहाँ के आश्वासन देनी कि 2-4 दिन में राउर समाधान हो जाए, लेकिन इनकर कहना बटुए कि हम कहत कहत थाक गईनी। सीओ साहब कहनी कि कोरोना बटुए कोरोना के बात कह देम, लेकिन फिर से समय दिले बनी। अब हमरा आस आ विश्वास टूट जाता। हालांकि जेकर जमीन जाला ओकरा तो दर्द होखबे करला। अभी व्यक्ति के जमीन चल गई बटुए, इनकर पर्ची कट गई बटुए। पर्ची कैसे कट गई का कट गई तो जांच के विषय बटुए। हालांकि नोटिस करे के चाहिए जेकर परती जमीन है। इनकर कहना बटुए कि 6 डिसमिल हमार जौन जमीन बा तो उना में से प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत रोड भी निकलल बटुए। लेकिन मुख्य बिंदु ई बटुए कि जब रोड निकलल बा तो हमार परती जमीन के वासगीत भूमि कैसे देखावल गई। इनकर कहना बटुए कि बगल में 2 कट्ठा जौन जमीन बटुए तवन एगो भजन पासवान जी मुरारे के बानी 15 नंबर वार्ड में ई जमीन पड़ेला। परती जमीन जौन बटुए वासगीत में तब्दील हो गई बा, ई 15 नंबर मुरार पंचायत में पड़ेला वार्ड में। इनकर कहना बटुए कि बगल में भजन पासवान के जमीन बा। अब वासगीत होला के बाद उनके जमीनी हो जाई। अब इनका आशंका बटुए एकरा तहत आरटीआई के तहत मंगले बने तो आगे देखल जाओ कि का कार्रवाई होता, का एपो विभाग संज्ञान लेत बटुए। आखिर जेकर निजी जमीन हो ओकरा भी ओकर सारा दस्तावेज मौजूद बटुए। अब परती जमीन कैसे कइल गई। धन्यवाद। का भइल बा पूरा मामला बताई। पहले जमीन पर वासगीत पर्चा बना दिहल बा 17-18 में। परती जमीन के कर हमारा कुमार प्रवीण के नाम से बा। का नाम बा? कुमार प्रवीण। अच्छा के नाम से बाटे 17-18 में वार्ड संख्या 15 पे रन करता। बिना सूचना के जमाबंदी भी अभी घटावल निके ओकरा में वासगीत पर्चा जारी तो परती रहे रहे जमीन। हमार जमीन बा। अब वासगीत पर्चा बना दिहल बा। ओकरा पहले जेकरा के वासगीत पर्चा बनल ओकर पहले से 2 कट्ठा जमीन पे पहले से ऑलरेडी ओकरा बाबा के नाम से घर बा और हम लोग के नाम से सिकमी बा। और जो परती जमीन बा ओकरा पे भी लोग बिना नापी जोखी के सूचना के या नोटिस जारी कैले अंचल कार्यालय चुंगाई द्वारा वासगीत पर्चा जारी करता। तो वासगीत पर्चा में का होई जमीन के का दिक्कत होई रहा है? दिक्कत ये बा कि ऊपर में पहले पूर्व में विवाद बा, उ जमीन दूसरा के नाम से चढ़ल बा सर्वे क्षेत्र सिकमी में। जब ई लोग चकबंदी द्वारा करावल गल बा, चकबंदी में बिना सूचना के बिना चकबंदी मुरार मौजा के फाइनल नहीं है। अच्छा उसके बावजूद ई लोग पूर्व सूचना भी ए सरकार और डर बा वासगीत हो गेल। सरकार डर पर्चा से परती नियम है वासगीत पर्चा के घर बनल जमीन पे वासगीत पर्चा बनावल जाला। अच्छा परती जमीन पे बिना पूर्व सूचना के बिना नोटिस के ये लोग चुपचाप से कर दिहल बा। जमाबंदी से रौरा का दिक्कत होई? दिक्कत बा कि ऐसे कि हमारे जमीन में से जमाबंदी में से घटावल बा, घटा दिहल गइल बा। तो के कर हो जी? बिहार सरकार के हो जी? बिहार सरकार के थोड़े उ आदमी के हो जाई। 2 कट्ठा जे लेले ओकर हो जाई। हां हो जाई टोटल। अच्छा सूचना के अधिकार तक मांगल भी। तो ई कब ई गड़बड़ी भइल बा? ई 17-18 के केस है। अच्छा और वार्ड संख्या 15 है। अच्छा वो आदमी से नाम से रसीद कटता। सूचना के अधिकार के तहत मांगल बिल बाद 2 महीना हो जाता। अभी तक हमरा पे कोई ओकरा से जवाब नहीं मिला। तो सीओ साहब से कार उरा बहस हो गई। सीओ साहब से बहस बन के हमरा के ओकरा के देही त कहन कि यहां पर ओकरा कोई एथी नकल नहीं है। अच्छा जो जगह जारी भइल बा वार्ड संख्या 15 में 17-18 में वार्ड संख्या के द्वारा वासगीत पर्चा जारी कइल बा ओकर कोई हमरा के एथी नहीं नकल नहीं कहता कि जमा वहां पर नकल
स्थल के कोई साक्ष्य नहीं है। तो फिर अंचल कार्यालय में तो वही चीज के सूचना के अधिकार मांगल बा, 2 महीना हो जाता अभी तक एकर कोई लोग जवाब नहीं खंजा अब देव नु कि हमरा पास रिकॉर्ड उपलब्ध नहीं है, ई भी नहीं खंजा दे। तो सीओ साहब मैंने का कहले रो कहना आश्वासन दिल कि 2 दिन रुकी 4 दिन रुकी, यही तरह करत पहले चुनाव के ये लोग हवाला दिहल गए कि चुनाव बा ई बा एक वजह से हमरा ई बा, फिर कोरोना के उसके बाद अभी तक समय इतना तक कितना जमीन और बटुआ टोटल हो जाए? टोटल हो जाए 6 डिसमिल बा, 6 डिसमिल में भी रोड भी बनल बा, ओकरा में ग्रामीण रोजगार योजना के अंतर्गत जवाहर रोजगार योजना के अंतर्गत ओकरा जेकरा बने के चाहिए प्रति जमीन पे ना बनल, ओकर नियम है कि घर बनल चाहिए, बस एक पर्चा के नियम ही है। आ प्रति जमीन में बस 1 डिसमिल बेचले बनी बेचल कोई के नहीं है, वो पहले ही से 6 डिसमिल के प्लॉट बा, ओकरा में रोड भी गइल बा। तो एगो कहत नहीं कि 2 डिसमिल के बनल बटुए 2 कट्ठा के बनल बा, 6 डिसमिल के अलग प्लॉट बा, खाता 15 के समान जेकरा तो 2 कट्ठा केकर बनल बा? वो एथी भजन पासवान के नाम से बाटे। अच्छा। और उनके पोता रामकृष्ण अगर बातचीत हो गेल बा त ई 6 डिसमिल उनके हो जाए एकर? हां उनकर हो जाए, प्रति जमीन नियम ना प्रति जमीन पे बास्केट पर जाए, ओकर नियम है कि घर बनल चाहिए बस। ई कर्मचारी के मिली भगत? जी हां 17-18 में ई भइल बाटे मिली भगत के चलते मिली भगत 17-18 में वार्ड संख्या 15 बा, ओकरा में बास्केट पर से जारी कर दे। दूर खातिर जमाबंदी रैयत के सूचना भी नहीं दिहल गई, ना नोटिस जारी कर गई बा। का नाम पड़े रहो? कुमार प्रवीण। पिता का नाम? स्वर्गीय बख्श प्रमोद प्रसाद। घर? मुरार।